घुर्जे रंग बरंगी सोनो थेलो अमड़ मूंखे थेलो घुर्जे रंग बरंगी सोनो थेलो उनमें 3-4 खाना घुर्जन उनमें 3-4 खाना घुर्जन हिकड़े में मां पुस्तक रखंदस हिकड़े में मां पुस्तक रखंदस सोनन अखरन वारा पुस्तक गुलड़न फुलड़न वारा पुस्तक बेखाने में रंगन वारियूं नीरियूं फिक्यूं ॻाढ़ियूं पेंसिल सांचा रबड़ ऐं पेनियूं रखंदस टे खाने में नंढड़ियूं गुॾड़ियूं टे खाने में नंढड़ियूं गुॾड़ियूं नंढड़ी शीशे वारी कार रिसेस महल खेॾण लाइ रांदी का ऐं बाक़ी हिकिड़ो खानो मानी जे लाइ ऐं बाक़ी हिकिड़ो खानो मानी जे लाइ तू जो मूंखे ॻाढ़े कपिड़े में उफराटो ऐं बेदो वेड़े ॾींदे अमड़ मूंखे थेलो घुर्जे अमड़ मूंखे थेलो घुर्जे अमड़ मूंखे थेलो घुर्जे अमड़ मूंखे थेलो घुर्जे मुझे सरतन जे थेलन जहिड़ो मुझे सरतन जे थेलन जहिड़ो राणी अॼु तूं खोखो खणी वञ ॾिसी केॾो सुहिणो आहे पीले रंग जो हेॾो सारो थोरो सणबो आहे राणी पर तो वटि हींअर किताब त नाहिनि जेकी हिन सां सणबा थींदा मां पंहिंजी शादीअ जे रहिमा लीड़ूं फाड़े कहियूं विझा थी ॻाढ़ियूं सोहणियूं रेशमी डोरियूं खानो उनमें हिकिड़ो आहे पर जेसी तूं रंग घुराई तेसी ही पियो कम में ईंदो उफराटा ऐं बेदा राणी तुंहिंजे पीउ जी मज़दूरीअ जा पैसा मिलंदा ऐं जे बचंदा तोखे पोइ पचाए ॾींदसि तेसी मुंहिंजो साह खणी वञ अमड़ जो त साह खणी वञ तेसी मुंहिंजो साह खणी वञ ओ राणी अमड़ जो त साह खणी वञ